अस्सलाम वालेकुम दोस्तों आऊं आहियां अब्दुल गफूर टीचिंग एंड लर्निंग चैनल सां गॾोगॾु अॼु बेसिक वर्ड्स एंड पार्ट्स में सिखंदासीं नयो वर्ड ॾिसूं त कहिड़ो नओं वर्ड आहे ऐं उनखे कीअं इस्तेमालु कजे। पर बिफोर उन खां जिन दोस्तनि अञा ताईं हिन चैनल खे सब्सक्राइब न आहे कयो, महिरबानी करे उनखे सब्सक्राइब करणु ऐं मज़ीद वीडियोज़ जे लाइ शेयर करणु न विसारींदा। मां वधीक हिन ॻाल्हियुनि खे ऐड कंदो हलां त असांजी सीरीज़ जेका बेसिक वर्ड्स जी आहे उहा 10 पार्ट्स ताईं हलंदी। उन खां पोइ असां कंटिन्यू कंदासीं वोकेबुलरी वर्ड्स खे ऐं कुझु प्लूरल्स एंड सिंगुलर्स वाहिदनि जमा जा बि कंदासीं। पर असांजो मज़ीद फोकस असांजो हूंदो कॉम्प्लेक्स सेंटेंस ते ऐं वोकेबुलरी वर्ड्स ते जेको असां कंटिन्यू कंदासीं। ऐं असां ग्रामर खे वधीक जेको आहे न सिंप्लीफाई कंदासीं, जीअं नाउन ऐं उन जा पार्ट ऑफ स्पीच खे बि जेको आहे मज़ीद कंटिन्यू कंदा हलंदासीं। तो जिन दोस्तनि अञा ताईं हिन चैनल खे न आहे सब्सक्राइब कयो, महिरबानी करे हुन शइ खे जेको आहे न ऐड कनि ऐं पंहिंजा कमेंट्स ज़रूरु इनबॉक्स में कनि। त अॼु असां जेको वर्ड खणी आया आहियूं उहो ॾाढो सिंपल वर्ड्स जेको वोकेबुलरी में असां खयो आहे उहो आहे उठ। जेको तव्हां लेटर ॾिसी सघंदो, ॿिनि लेटर्स जो कॉम्बिनेशन आहे अलिफ थे, जेके उर्दू में असां ऊंट चवंदासीं, सिंधी में इंग्लिश में असां कैमल चवंदासीं। त हीअ लेटर्स तव्हां ॾिसी सघो था त कीअं लेटर्स जो कॉम्बिनेशन आहे उर्दू ऐं सिंधी में। बट जेको ऑब्जेक्ट या नाउन आहे उहा साॻी शइ आहे। तव्हां पिक्चर ॾिसी सघो था त ऊंट छाखे चइबो आहे ऐं कहिड़ो हूंदो आहे, तव्हां ॾिसी सघो था ऊंट कैमल। हुनखे असां टिनि लैंग्वेजिस में असां ट्रांसलेट कयो आहे ऐं हिन वर्ड खे इस्तेमालु कयो आहे। हीअ ऊठ आहे सिंधी, ये ऊंट है उर्दू, दिस इज़ अ कैमल, दिस इज़ अ कैमल, दिस इज़ अ कैमल। सो नाज़रीन, तव्हां हे ॾिसो त असां कीअं हिन वर्ड खे इस्तेमालु कयो ऐं उनखे असां रोज़मर्रा जी ज़िंदगी में मज़ीद जेके वर्ड्स आहिनि उन्हनि खे असां गॾु खणी ऐं उन्हनि खे यूज़ कंदा हलंदासीं। असां वरी ॿिए कंहिं वर्ड सां मिलंदासीं। तेसि ताईं असांखे इजाज़त। जिन दोस्तनि अञा ताईं सब्सक्राइब न आहे कयो, न सब्सक्राइब करणु न विसारींदा। असां ॿियो को वर्ड खणी ईंदासीं या नए वर्ड सां गॾोगॾु, कंहिं नई सीरीज़ सां गॾोगॾु। तेसि ताईं अल्लाह हाफ़िज़।